म्यूजिक बाय रोशन कुमार। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। Presented by माँ गायत्री श्री। गईला सात समुंदर पार जाके बैठला अशोक के झार। गईला सात समुंदर पार जाके बैठला अशोक के झार। जाके बैठला अशोक के झार। ओही बेरा में बरसे राम कथा सुनवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम से पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। म्यूजिक बाय रोशन कुमार। लोम लपेट के लंक जरा वाला सिया के खबर घुबड़ से सुनावाला। लोम लपेट के लंक जरा वाला सिया के खबर घुबड़ से सुनावाला। सिया के खबर घुबड़ से सुनावाला। बल बुधिया बन जाके लंका में देखवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम से पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राधा परसोनी। तीर लागल लक्ष्मण मुरझाए हाथ लिहल पहाड़ उठाए। तीर लागल लक्ष्मण मुरझाए हाथ लिहल पहाड़ उठाए। हाथ लिहल पहाड़ उठाए। सिया राम लखन के अवधपुरी पहुँचवले बारा भक्त धर्म निभवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम से पवले बारा जिंदगी अपन लुटवले बारना। बोला ना
अपने लुटवले बहाराना। म्यूजिक बाय रोशन कुमार। पूछे राम जी विकास या रोशन राज भक्ति के बाई कैसन। पूछे सूरज राजा या रोशन राज भक्ति के बाई कैसन। राज भक्ति के बाई कैसन। संकट हर के संकट मोचन नाम कहवले हैं बारा। जिंदगी अपने लुटवले हैं बहाराना। ए हनुमत कहवन गुनावा राम नाम में पवले हैं बहारा। जिंदगी अपने लुटवले हैं बहाराना। बोला ना कहवन गुनावा राम नाम में पवले बहारा। जिंदगी अपने लुटवले बहाराना। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।